सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 11वां बेर कल लाल किला पर फहरौलन तिरंगा। मोदी जी रिकॉर्ड 98 मिनट देलन भाषण। लाल किला पर झंडोत्तोलन घड़ी विपक्षी नेता राहुल गांधी के जगह के लेके विपक्षी हथन हावी। ओलंपिक खिलाड़ी के पीछे पांचवा पंक्ति में राहुल गांधी के जगह भेटायल। राहुल गांधी कहलन, पीएम हमरा प्राथमिकता न देहत। दिल्ली में अरविंद केजरीवाल के जगह कैलाश गहलोत छत्रसाल स्टेडियम में फहरौलन तिरंगा। ई अवसर पर ऊ कहलन कि अरविंद केजरीवाल आधुनिक स्वतंत्रता सेनानी हथ। TR 3 परीक्षा के परिणाम में भारी गड़बड़ी देखल जा रहल हे। बिना रंगल गोला भी ऐड कैल जा रहल हे। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि दरभंगा में एम्स के निर्माण जल्दीए करावल जाए। इसरो उपग्रह 8 आज प्रक्षेपित करत, जौन धरती के देतक जानकारी। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलन कि अस्पताल पर हमला वाम और राम कैलन हे। अग्नि मिसाइल के जनक राम नारायण अग्रवाल के होयल निधन। देश के कैकन इलाका बाढ़ से है तबाह। संयुक्त राष्ट्र के टीम बांग्लादेश जाके प्रदर्शनकारी सभे के मौत के करत जांच। बांग्लादेश में आज होए सरकार के विस्तार। ताइवान में तेज भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर तीव्रता 6.3 आंकल गेल। हमास के लड़ाका 17,000 मारल गलन, ऐसा इजराइल कह रहा है। गया जिला के अलगे अलगे क्षेत्र में स्वतंत्रता दिवस पर फहरावल गेल तिरंगा। मुख्य कार्यक्रम गया गांधी मैदान में आयोजित कैल गेल। मगध कमिश्नरी के सेक्रेटरी और उनका ड्राइवर सड़क दुर्घटना में हो गए है घायल। और अब कुछ खेल के समाचार। भारत बांग्लादेश क्रिकेट मैच में पड़ सका है खलल। हिंदू महासभा दिलक है ई बात के चेतावनी। स्वतंत्रता दिवस समारोह में पेरिस ओलंपिक विजेता शामिल होलन। साथे साथे दोपहर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खुद ओलंपिक विजेता सभे से कैलन भेंट। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।